रूपेली आलो रूपेली कौन बोल अच्युत हाँ बाबू मु भल अच्छी हेलो ए कौन कहलु ना ना कौन कहलु बाबू मु कौन छोट पिला है जे मत कौन बाबू डाकुचु इमा ताहले बापा बोली डाकिबी हेलो चुप बापा ना आलू चप्पा हेलो ए सब मते भल लागुनी इमो बोलो ताहले तमे को तुमको कौन बोली डाकिले भल लागिबो हाँ मते हाँ बाबू मते लो जिज्जू बोले डाकिले भल लागिबो ना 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 आत्मा शांति लागिबो लो ना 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 मु जिजु बोली डाकी परिबिनी मोते लाज लागिबो हाँ हेलो ए कौन हैला लाज ना ना लाज करुचिल हेलो तोते काई एमती को तू जानिचु काहे की बाबू काई ना मो स्त्री देखी बाकुलो ठीक तो परी इलो मालो हलो मो स्त्री हाउ नाई की एन दुनिया रे नाइलो इमा तुम कौन कहछ बाबू सतरे लो मो स्त्री रो बौणी मो साली मो पाकरे अछि बोली बाबुचिल तुम कौन कहछ बाबू हलो हेलो ए रूपेली सतरे मोर नाकी जमा कंट्रोल होनिलो ना बाबू। टिके मो पाक को आलो सेमिति कोनी बाबू आलो ए रूपेली मो पाक को टिके आलो रूपेली लो तमे मो बापा बयस लोक तुमको पाप लागिबो हाँ पाप लागिबो सेमिति कोनी हेलो ए सेमिति कोनी सेमिति बिल्कुल गाँव कहनी लो सेमिति कहले ना मते नाई कि भारी कष्ट होचिल मते पूरा दुख लागुची ना बाबू तमे मो बापा बयस लोक तुमको पाप लागिबो हाँ हेलो सेमिति ए कोनी हेलो मोर जमा कंट्रोल होनी लो ए बाबू सेमिति कोनी बाबू तुमको पाप लागिबो हाँ हेलो ए वाई दिस कोलाबेरी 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 दिस सेमिति कोनी बाबू Why this कोलाबेरी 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 दिस बापा बयस लोक सेमिति कई कहछ तुमको पाप लागिबो हाँ सतरे लो रूपेली सेमिति तोते कोनी देखि जाऊ बाबू कंट्रोल होनी तोते भाभी भाभी लो मते जमा कंट्रोल होनी माँ हेलो ए मोर रूपेली लो रूपेली लो सेमिति कोनी बाबू हेलो ए रूपेली सतर लो मु तोते रानी करी रखिबी लो हाँ बाबू मु तुमको हाथ जोड़ुची हेलो ए रूपेली मो पाक गुटी के आलो हेलो ए रूपेली सत कहूचिल मु तोते रानी करी रखिबी हेलो ए रूपेली काई के लाज होचु बा हेलो ए रूपेली सतर रे सतर लो रूपेली मु तोते तू हे जलम घर बाली अलम रूपेली तते देखी जमा पारनी संभाली अलम रूपेली
देखी जमा पारुनी संभाली आलमर बेली हई चुल मारण भारी सुंदरी সতরে লল করে ধরিବାକୁ ଇଚ୍ଛା ଲାଗେ ହାତକୁ ତହରି ହଇ ଚୁଲ ମାରଣ ଭାରି ସୁନ୍ଦରୀ ଧରିବାକୁ ଇଚ୍ଛା ଲାଗେ ହାତକୁ ତହରି ଆଟକେ ମୋ ପାଖେ ଜାନି ଚାଲି ତୁ ହଇ ଜାଲ ମୋ ଘର ବାଲି ଆଲମର ରୂପେଲି तते देखी जमा पारुनी संभाली आलमर रूपेली आलमर रूपेली आलमर रूपेली आलमर रूपेली আলো এর পেলি ও পাগো টিকে আলো ଆଉ ତମେ କହୁଛ ଦକ୍ଷିଣ କରିବାକୁ ଆଉ ବାବୁ ସେମିତି କୁହନି আলো এর পেলি बुढ़ा षंढ बलि मत भाविबु नाही तो मन को शांति कर देवी परा मोही देवी परा मोही देवी परा मोही बुढ़ा षंढ बलि मत भाविबु नाही সতরে লল পেলি तो मन को शांति कर देवी परा मोही देवी परा मोही देवी परा मोही मो हाथे धरा देल छुकी गाली छुईबाक इच्छा लागे हाथକୁ तहरी मो हाथे धरा देल छुकी गाली धरिबाक इच्छा लागे हाथକୁ तहरी काई मते एमिति देउछु ठेली तू हई जल मो घर बाली आलमर रूपेली तते देखी जमा पारुनी संभाली आलमर रूपेली हई चुल मारण भारी सुंदरी धरिबाक इच्छा लागे हाथକୁ तहरी हई चुल मारण भारी सुंदरी धरिबाक इच्छा लागे हाथକୁ तहरी काई मते एमिति देउछु ठेली तू हई जल मो घर बाली आलमर रूपेली तते देखी जमा पारुनी संभाली आलमर रूपेली आलमर रूपेली आलमर रूपेली आलमर रूपेली
ସତରେ ଲୋ ଲୁପେଲି ତୁ ଯଦି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯିବୁ ନା ତତେ ମୁଁ ରାଣୀ କରି ରଖିବି ଲୋ ତୁ ଆଉ ଚାକରାଣୀ ହବୁନି। ଇମା ତୁମେ ସତ କହୁଛ? ତୁମେ ମୋତେ ରାଣୀ କରିବ? ଏଇ ଛାଡ଼ ନା ମୋତେ ଲାଜ ଲାଗୁଛି। ହ୍ୟାଲୋ ଏ ଛାଡ଼ିବା କଥା କହନିଲ ଛାଡ଼ିବାକୁ ଇଚ୍ଛା ହଉନି। ଛାଡ଼ ନା ମୋତେ ବହୁତ ଲାଜ ଲାଗୁଛି। ଆଉ କେତେ ସମୟ ଏମିତି ଧରିଥିବ? ହ୍ୟାଲୋ ଏ ଛାଡ଼ିବା କଥା କହନିଲ ତତେ 2 ଦିନ 2 ରାତି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏମିତି ଧରିଥିବି। ଇସ୍ ନା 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 ଏ ବୁଢ଼ା ଆଉ ଛାଡ଼ିବନି। ଏ ବୁଢ଼ା ଫୁଲ୍ ପାୱାରରେ ଅଛି। ୟାକୁ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ହଁ ହଁ ୟାକୁ ଝଟକା ନଦେଲେ ଶଳା ବୁଢ଼ାଟା ଫୁଲ୍ ଗରମରେ ଅଛି। ଶଳାକୁ ଝଟକା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ହଁ ଶଳା ଯାବେ ଶଳା। ଆରେ ଟାଇମ୍ ପାସ୍ ତୁ ପୁଣି କେତେବେଳେ ଆସିଲୁ? ଆଉ ସିଏ ଗଲା କୁଆଡ଼େ? କିଏ କିଏ କିଏ? ମୁଁ ତୋର ଏକମାତ୍ର ପୁତ୍ର କୈଳାସ। ମୁଁ ତୋର ଏକମାତ୍ର ପୁତ୍ର ଟାଇମ୍ ପାସ୍। ବୁଝିଲେ ବାପା? ଆରେ କିଏ? ମୁଁ ତୋର ଏକମାତ୍ର ପୁତ୍ର କୈଳାସ ଖଣ୍ଡ। ବୁଝିଲ? ମୁଁ ତୋର ଭେଣ୍ଡିଆ ଟୋକା ଘରେ ରହି ରହି ମୋ ଚିନ୍ତା ନ କରି ଶଳା ବାପା ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି? ମୋ ଚିନ୍ତା ନ କରି ତୁ ଯେଉଁ ବାହା ଗଲେ ହେଇନଥାନ୍ତା? ଛି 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 ଟିକେ ଲାଜ ଥାନ୍ତା ରେ। ଥୁ ବାପା ଟିକେ ତୋର ଲାଜ ଲାଗିଥାନ୍ତା। ଆରେ ଟାଇମ୍ ପାସ୍ ଆରେ ସେମିତି କହନି ରେ ଯେତେ ହେଲେ ବି ମୁଁ ତୋର ବାପା। ବାପା ନା କଦଳୀ ଚପା। ରୂପେଲି ଗୋଟେ କହଳ ବାଛୁରୀ ତୁ ଗୋଟେ ବୁଢ଼ା ଷଣ୍ଢ। ରୂପେଲି ତୋକୁ ଭଲ ପାଇବ? ବାପା ଲାଗ ଏ ବାପା। ଆଲ କ'ଣ ହେଲା ଲୋ? ବାପା ଗୋ ତୋତେ ପୁଣି ରୂପେଲି ଭଲ ପାଇବ? ମୁଁ କେତେ ଟେନସନ୍ରେ ଝିଅ ପାଇଁ ଅଛି। ଆରେ ମୋ ବାହାଘର ଚିନ୍ତା ନ କରି ମୁଁ ପୁରା କେତେ ଟେନସନ୍ ଅଛି। ରୂପେଲି କେତେ ମରିଯେ ବାପରେ ଟାଇମ୍ ପାସ୍ ଆଉ କିଛି କହନି ରେ ଆଉ କିଛି କହନି। ସେତିକି ଥାଉ ମୁଁ ଚାଲିଲି। ହଉ ତୁ ଯା ବାପା। ପେଚା ଭଳିଆ କାହିଁ ଦେଖୁଛୁ? ପେଚା ଭଳିଆ ଅନେଇ ଦେଲେ କିଛି ହବନି। ତୁ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯା ନହେଲେ ଦେଖିଲ ଭାଇ ମାନେ ମୋ ବାପା ଦେଖ ଦେଖିଲ ଭାଇ ମାନେ ମୋ ବାପାର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଦେଖିଲ। ଆରେ ବୁଢ଼ା ବୟସ ପ୍ରେମ କରୁଛି। ଘରେ ଗୋଟେ ଭେଣ୍ଡିଆ ପୁଅ ଅଛି। ଆରେ ତା ଚିନ୍ତା ନ କରି ବୁଢ଼ା ବୟସ ପ୍ରେମ କରୁଛି। ଛେ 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 କି ଲାଜ କଥା। ଆଉ କ'ଣ କରିବି? ରୂପେଲି ଟିକେ ମନେ ପକାଇବାର ଇଚ୍ଛା। ଆଲା ଏ ରୂପେଲି ଲୋ ରୂପେଲି। ବୁଢ଼ା ବାପା ଗୋଳାଇଲେ ଆସିଲା ରୂପେଲି। ଟାଇମ୍ ପାସ୍ ମୁଁ ଆଉ ତମ ଘରେ କାମ କରିବିନି। ମୁଁ ଚାଲିଯିବି। ହଁ ହ୍ୟାଲୋ ଏ ରୂପେଲି କୁଆଡ଼େ ଚାଲିବି ଯିବୁଲ? ମୁଁ ଥାଉ ତୋର ସବୁ ଦୁଃଖ ସୁଖ ମୁଁ ବୁଝିବି ଲୋକଲ। ତୁ କୁଆଡ଼େ ଚାଲିଯିବୁ? ମୋ ପାଖକୁ ଟିକେ ଆଲୋ। ଏ ଟାଇମ୍ ପାସ୍ ତମେ ସତ କହୁଛ? ହଁ ରୂପେଲି ଆଲୋ ମୋର ଧନଟା ପରା ମୋର ଚୁଚୁଟା ମୋର ଗେଲେଇଟା ମୋର ନୁନୁ ମୋର ଆଲୋ ଏ ରୂପେଲି ତୁ କାହିଁକି ମୋର ଦୁଃଖ କରୁଥିଲ? ମୁଁ ଥାଉ ତୋତେ ସବୁ ମୁଁ ଦୁଃଖ ସୁଖ ମୁଁ ବୁଝିବି। ସବୁ କରିବ ନା? ଆଲୋ ଏ ରୂପେଲି
এই যে কুলুকুলিয়া ঝরଣା বলছি নাকি থেই থেই করে তু মজুর নাচুଥିବ ନାଇଁ କିଲ ହଁ ପରା ତୁ ଆଉ ମୁଁ ସେମିତି থেই থেই କରି ଲଭ କରିବା ଲ ଏ ଟାଇମ୍ ପାସ୍ ମତେ ନା ସକାଳୁ ସକାଳୁ ଇଟଲି ସହିତ ସାମ୍ବାର ଚଟଣି ଆଣିଦେବ ନା ଏ ଦେଖଲ ଏ ରୂପେଲି ଏ ପର ଆଟରୁ ଆଟୁ বি পর বড়া সি পর চটনি চটনি দি পর দোসা মা ଆଉ ସନ୍ଧ୍ୟା ହେଲେ ତମେ ଚମିନ ସହିତ ଅଣ୍ଡା ରୋଲ ଆଣିଦେବ ନା ये की सुनिलु मु बहुत टिके नारे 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 करवालो कलो ଏ ଟାଇମ୍ ପାସ୍ ଚାଲ ଲାଗେ ଗଲଗଲ ଲାଗେ ଦେହ ମୋର କୁଣ୍ଡେଇ ହେଲାଣି ବିଲ ସରସର ପାଣି ଦେହ ମୋର କୁଣ୍ଡେଇ ହେଲାଣି इसके गाना सुनेगा क्या सुनेगा ଶୁଣିବି ଟାଇମ୍ ପାସ୍ इसके गाना सुनेगा हे माँ एलो ये रुपेली इसका नहीं है आओ गुड़ी कला सुने दिल दिल ना दिया ଏ ମା हाँ दिल ना दिया दिल ना दिया मुझे छोड़ना कि ଏ ମା भैया सकिया कैसे का दिल से और मोर डलो ଏ ଟାଇମ୍ ପାସ୍ ତମର ସେଇ ମିଡିୟମ ସାଇଜ ବାଳ अरे ए रुपेली ତମର ସେଇ ସିଙ୍ଗମ ପରି ମିଶ अला ए ଆରେ रुपेली ତମର ସେଇ ବୋଇତାଳୁ ପରି ପେଟ ମତେ ପାଗଳ କରି ଦେଇଛି ଟାଇମ୍ ପାସ୍ अला ए रुपेली हाँ। मोटे नटंगी थिबलो आ सेटा माइंड करना हाँ सुने की? ए थई थई करी नाची देबा ए मोहरु ତାହେଲେ ଟାଇମ୍ ପାସ୍ ଧୁମ୍ ଚାଲେ ଧୁମ୍ धूम